श्रावण मास शेष होगा बसिलाणी हेले जमीर माटी फाटी आँ करिछि। ए हेउछि कटक जिला नियाली ब्लॉक कृष्णप्रसाद पंचायत एवं यार आखपाख पंचायतर दृश्य। श्रावण मासरे वर्षा नहीं, चाषी मुंडरे चड़क। एपटे कोरोना महामारी छटपट करथिया बेले चाषी पाई नियंटिया वर्षा सते जेमिति चाषी पाई प्रकृति दाउ साधिछि। केनाल अछि हेले पानी आसुनी। सरकार केनाल मरामती पाई कोटी कोटी टंका खर्च करथिया बेले कृष्णप्रसाद पंचायत दे जाइथिबा केनाल रे पानी आसुनी। मरुभूमि भलिया किछि सब सुखिकिरी पइलाणी, किछि नाही, पानी नाही। आगे केनाल जे सेतरे किछि नाही। आउ एमती सम्मुखीन रे सब तळी तुळा सब मलाणी। यही अवस्था आउ देखुंती आ गाँ कृष्णप्रसाद आज्ञा देखु आम बिल आम थे कादुओ करूँ। आज पर्यटन ये वर्षा ना, श्रावण सर बसला टोपे भी वर्षा ना। बिल पुणी आउ थे घास पाट ही पड़ा। ये निकट में आम नाल जा नाल पा आसेनी। आउ वर्षा केबे हम आम जापरनु। चाषी भाई मैंने मुंडे हाथ दे बसला। तली आमर ये आज्ञा एपटे मरीजा बसला। तली भी टोपे पा ना। आ सरकार तरफ किसी सहायता ना। मो पाखे पैसा ना, सार मूल्य अधिका, सार भी मिलूना। आपण आगु तुरंत सरकार पाखे पहुँचतु, आम केमी ए बचबू। चाषी कहवा मुताबक जदि केनाल रे पानी आसंता ताहाले कृष्णप्रसाद पंचायतर हजार हजार चाषी उपकृत हो पारते। देखा बाकी रहिला केबे पड़िबो प्रशासनर दृष्टि। ब्यूरो रिपोर्ट उत्कल 24 न्यूज।